अरे कैसे सुस्त सुस्त नजर आथस यार? अरे का होगे यार, कुछ तो बोल। अरे महूँ ला तो बता मेरे भाई। का बताऊं यार, पूरा शादीशुदा जिंदगी से मैं बड़ा परेशान हूँ मेरे भाई, कुछ बताए के लायक नहीं है यार। अरे मोर भाई, हर सवाल के जवाब हे, हर समस्या के हल हे। अगर तैं बता देबे त तुरंत ही खोज के मैं निकाल दहूँ समस्या के हल। बता तो मोर भाई। अरे टार यार, तैं नहीं समझ सकस यार। अरे जेकर बिहाव सिहाव होय रहिथे वही समझ सकत हे, बाकी यार आदमी है ना, काला काम है। आदमी सिर्फ सोच सकत हे, समझ नहीं सके यार। शादीशुदा के तकलीफ शादीशुदा ही समझ सकत हे छोटे। अरे ऐसे का बात हे, काबर हस तैं इतना परेशान? मोर नाव छोटे हे, हर समस्या के समाधान। अरे मेरे भाई, बता ना यार। तैं ना छोटे, मोर एक बात मानबे, कभी बिहाव सिहाव झन करबे यार। बिहाव करे के बाद ना परेशानी है ना तीन चार गुना बाढ़ जाथे, ऐसे लागथे मोला यार। अरे यार, कुछ बताना वताना है नहीं मेरे भाई, ऊपर से भाषण देथस तैं मोला। ले भैया, आराम करता है, समझे गलती होगे, पूछ पारेंव मैं, गलती होगे, गलती, गलती, मोला माफ कर। देख भाई, तैं खुश रही या सुस्त रही, मोला कोई मतलब नहीं है। दुखी रहिबे तभो ठीक है यार, खुश रहिबे तभो ठीक है, मोला का मतलब। अब दोस्त के नाते पूछ डारेंव, ये मोर से गलती होगे, अब नहीं पूछंव। अरे शादीशुदा जिंदगी के बारे में तैं का समझबे यार, ना तो डौकी लइका, ना घर परिवार। अरे कैसे बात करथस यार? अरे डौकी लइका नहीं है तो नहीं है यार, घर परिवार नहीं है का यार? अरे दाई है, ददा है, भाई है, अरे अउ का लेबे निपोर? अरे बिहावेच होय के बाद में परिवार होथे का गा? अरे दाई ददा मन भी परिवार हे, घर के भाई बहिनी वो परिवार हे। अरे कैसे बात करथस यार? अरे माँ कसम यार, पूरा गोठ ल तो सुन ले यार तैं यार, ओकर बाद गोठियाबे, टपर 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 गोठियाते रथस। बता, गलत बात है ना भाई गा? अरे ले ले ले, बता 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 रे भाई, सुनी लंव मैं तोर दुख अउ दर्द ला। शादीशुदा जीवन के हे अलग बात, बने बने जीवन साथी मिल गे त हंसी खुशी दिन गुजरथे अउ गुजरथे रात। लेकिन झगड़ाहीन डौकी मिलथे त रोज के झंझट लड़ाई हे मोर यार। अरे घर में लड़ाई झगड़ा होके आय हस का यार? अरे त का निपोर ले बोलंव तोला? अरे इतना टाइम ले बोलत हंव मैं तोला यार, घर के समस्या है, घर समझना नहीं है। अब ले बता तैं मोर समस्या के समाधान निकाल तैं। अरे निकाल ना रे दांत निपोर, समस्या के समाधान निकाल, निकाल। अरे हर सवाल के जवाब, हर सवाल भारी मोला चिढ़ात रहे हस। 5-15 कहत रहे, अब गोठिया, अब गोठिया, ये उटुर बुटुर देखे वाला काम झन कर तैं। एक तो पहली ले मोर माथा गरम है, या फिर चुपचाप एमे ले निकल ले, मोला मोर हाल में छोड़ दे। समझ में आथे? अरे चंडोला के आत्मा मेरे दोस्त, बड़ा गंभीर समस्या है यार। ये समस्या ला तोला निपटाय ल पड़ही, तोला सुलझाय ल पड़ही। तैं एक बात बहुत बढ़िया कहे, पूछ का? मोला एमे ले निकल जाना चाहिए, चुपे चुप, बिना कोई ला बोले, न तोला बोले, न एला बोले, न ओला बोले। चलो मेरे भाई, जो भी बोल डारे हंव, ओकर बर क्षमा चाहत हंव, माफ कर देबे। प्यार से कहत हंव मेरे दोस्त, अब प्यार से ही कह सकत हंव यार, काबर तोर गुस्सा के सामना करना मैं नहीं सकंव मेरे भाई, चलत हंव। अरे ऐसे नहीं कहे गा। अरे तैं तो मोर अच्छा दोस्त हस, तैं मोर समस्या के समाधान निकालबे। अरे कैसे भागत हस छोटे? सॉरी मेरे भाई, मैं ये सब चीज ला नहीं सकंव यार। देखा, ऐसा ऐसा आदमी, अरे एक से एक देखे हन रे भाई, एक से एक देखे हन यार। अब बोलना भी नहीं चाहिए पति पत्नी के बीच में, फांदा में फिटका हो सकत है। मन लड़ही झगड़ही एके रही, लेकिन तैं अब जस बात समझ में आथे।